बात करी जस्टिन एक्का, जे नागपुरी, आधुनिक नागपुरी कर गायक, गीतकार, संगीतकार कह सकीला। जस्टिन एक्का कर ऊपर चर्चा करीला। जस्टिन एक्का बहुत ही सुंदर गीत लिखे, जातो गुया लानी देवे। बहुत लंबा गीत है, लेकिन इकर जे मेन गीत है से के हमरे चर्चा करब, उकर जाने कर प्रयास करब। इनकर जे जन्म होई रहे, जस्टिन एक्का कर जन्म 6 फरवरी 1931 के मानल जाएला, आसाम कर गाय गंगा गांव में होई रहे। आसाम कर जे गाय गंगा गांव है, हुआ इनकर जन्म होई रहे। और उनकर जे बाबा रहे सुलेमान एक्का, चाय बगान में काम करते रहे। जैसे कि पहले हमरे कर आज़ादी से पहले ही अगर बहुत सारा आदमी मन के लेके चाय बगान ले गए और हुआ काम करत रहे और हुए बहुत कोई बैस भी गए, तो हुए काम करते रहे उनकर बाबा और हुए उनकर जन्म हो रहे 1931 ईस्वी में। जस्टिन एक्का चाय बगान कर जिंदगी उनके एकदमे पसंद नहीं रहे। एकदम चाय बगान उनके एकदम मन नहीं भावत रहे। से लुका कर लें, 1937 ईस्वी में अपन बाबा कर गांव, जहां गुमला है, डार टोली गुमला लौट आए गए। घूर के डार टोली गुमला आए गए और चैनपुर मिशन स्कूल में मैट्रिक पास कर लें। चैनपुर कर जे मिशन स्कूल है, ओकर से मैट्रिक पास कर लें। फिर मिशनरी सेवा में जुड़ गए, मिशनरी सेवा में लाग गए। फिर आकाशवाणी रांची से जुड़ लें, जे आकाशवाणी रांची यहाँ कर कभी कलाकार मन के खोजे कर काम करलक, बहुत आगे तक जाकर काम करलक। और फिर हुआ से 1992 में रिटायर कर गए, सेवानिवृत्त होलें और रांची में ही रहे के लागलें और अब तो ये दुनिया में भी न है। जस्टिन एक्का नागपुरी कर संगे संग कुड़ुख, मुंडारी, संथाली जैसन भाषा मन कर गीत लिखत रहें, गावत रहें और एक तारा से बजात भी रहें। एक तारा उनकर जगह रहे और बजात भी रहे। उन नमहे एड़पा कुड़ुख भाषा में उपन्यास भी लिख लें। नमहे एड़पा कुड़ुख भाषा कर उपन्यास भी लिख लें। और जातो गुया जे है, उनकर सबसे लोकप्रिय गीत है, जातो गुया लानी देबे।